श्री राम, श्री राम। कैसे करूं मैं वंदना, नाश्वर नावाज, आज परीक्षा है मेरी, मेरी लाज रखो गुरुराज। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुवर विमल यशु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावों सिया राम के। श्री हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय। पावन दिव्य धराधाम उड़ेना के शस्य श्यामल धरा ला प्रज्ञा मानस दर्शन मरौद के कोटिशः प्रणाम समर्पित हे। संध्याकालीन बेला, आरती के बेला में उपस्थित समस्त रस रसिक भक्तगण, साथ ही साथ ये दिव्य और भव्य मंच के प्रांगण में विराजमान शक्तिमयी, भक्तिमयी, शांतिमयी, वात्सल्यमयी, स्नेहमयी, करुणामयी महतारी बहिनी, दशरथ तुल्य, देवतुल्य पितृवृंद, युवा साथीगण, किलकारी मारत और खेलत मुस्कुरात नान्हे नान्हे बाल सुरभित पुष्पवृंद, आयोजक मंडल, संयोजक मंडल, ध्वनि विस्तारक मंडल, माँ कौशल्या भंडार में अपन सेवा वितरण करैया आदरणीय भक्तगण, मानस मंच के कमान संभालैया आदरणीय गुरुजी, उद्घोषक महोदय जी, मानस मंथन से रत्न तलाश के और तलाश के निकालने वाले नीर क्षीर विवेकी परमहंस निर्णायक वृंद और समस्त नारी शक्तिगण, साथ ही साथ ये कार्यक्रम के जे आदरणीय भैया जी के द्वारा रिकॉर्डिंग और प्रसारण कराए जाथे, आदरणीय रंग छत्तीसों के संचालक, रंग छत्तीसगढ़ के संचालक जीतू जी। और चलन कथा प्रसंग में प्रवेश करन सुंदरकांड। देखो, सुंदरकांड दोहा क्रमांक 19 में यात्रा करना हे। और सुंदर केहे भर ले सुंदर नहीं हो जाए। कोई फिलासफर किहिस, सुंदर कौन? Handsome is who handsome does। सुंदर वो है जो सुंदर काम करता है। और सुंदर कांड भैया, वैसे तो बंदर मन के कांड, एला बंदर कांड कहना चाहिए, लेकिन सुंदर काबर किहिस? हर सुंदर भगवान न होगा, हर बंदर हनुमान न होगा। हर सुंदर भगवान न होगा, हर बंदर हनुमान न होगा, औरों का जो अहित करे, कुछ भी हो इंसान न होगा, कुछ भी हो इंसान न होगा। सुंदरकांड संत हनुमंत लाल जी महाराज के भैया पूरा कथा हम सब ला सुने ल मिलथे। विद्वान मन किहिस पूरा सुंदरकांड में सुंदरता के झड़ी हे, आठ सुंदर विशेष हे। सिंधु तीर इक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़ेउ ता ऊपर। पहला सुंदर। तब देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर, ये भी सुंदर है। कनक कोट विचित्र मणिकृत सुंदर आयतना घना, ये लंका के परकोटा मन जतना बाउंड्री वाल रहिस, सब सुंदर। यहाँ तक भैया सावधान पुनि मन करि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। और तो मैं निवेदन करे के प्रयास करों, सुंदरता कह सुंदर करई, छवि गृह दीप सिखा जनु बरई। माँ सीता के लिए कहे गे। का सुंदर नहीं है सुंदरकांड में? बाल योगी विष्णु अरोड़ा जी बहुत सुंदर बात कही, सुंदरे सुंदरी सीता, सुंदरे सुंदरी वार्ता। सुंदरे सुंदरो कपि यतः सुंदर उच्यते, और अंत में लिखिस, सुंदरे किम न सुंदरम। सुंदरकांड में का सुंदर नहीं है बताओ? लंका सुंदर हे, बाग बगीचा सुंदर हे, यक्ष नाग किन्नर गंधर्व के इतना भी सुकुमारी मन ला किडनैप करके लाए रहे रावण, वो सुंदर हे, मंदोदरी सुंदर हे, त्रिजटा सुंदर हे, सुलोचना सुंदर हे, विभीषण सुंदर हे, सब के सब सुंदर हे। अगर खराबी किसी में है, वो है तो रावण, बाकी सब सुंदर। और सुंदर भैया दिखे ले नहीं हो जाए, हमर आचरण सुंदर होना चाहिए, हमर चरित्र सुंदर होना चाहिए। मन भावन कांचीपुरम, हनुमत चरित ललाम, और सुंदर सानु कथा यथा ताते सुंदर नाम, इसलिए इस कांड को कहा गया सुंदरकांड। और सुंदरकांड के वैसे प्रसंग जहां संत हनुमंत लाल जी महाराज, जेला तो भैया मैं कथों ये हा पुलिस के काम करे, आज उही ला बांधे गिस। प्रसंग हमला में ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जो न ब्रह्म सर मानहु, महिमा मिटई अपार। का बजरंग बली बंधा सकथे? कोन बांधिस, कइसे बांधिस, का होइस, चलन एक भजन के पश्चात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राम कहानी सुनो रे, राम कहानी। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। राम कहानी सुनो रे, राम कहानी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। कहत सुनत आवे हो, कहत सुनत आवे अखियों में पानी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंख के तारे। दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंख के तारे। दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंख के तारे। दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंख के तारे। ये सूर्यवंश के सूरज, ये रघुकुल उजियारे। ये रघुकुल के उजियारे। राजीव नयन बोले, ओ, राजीव नयन बोले मधु भरी वाणी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता वर के। शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता वर के। शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता वर के। शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता वर के। धर त्याग भए वनवासी, पितु की आज्ञा सर धर के। पितु की आज्ञा सर धर के। लखन सिया ले संग, हो, लखन सिया ले संग छोड़ी रजधानी। राम कहानी सुनो रे, राम कहानी। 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 राम कानी। ब्रह्मास्त्र तहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जो न ब्रह्म सर मानौ, महिमा मिटई अपार। तो भैया, संत हनुमंत लाल जी महाराज ला मेघनाथ हा का करथे, हम सब ये कथा प्रसंग से परिचित हैं। ब्रह्मास्त्र के जब संधान करिस तो हनुमान जी महाराज मन में विचार करिस, अगर मान लो ये ब्रह्मास्त्र के अगर मैं आदर नहीं करहूं, त एकर अपार महिमा मिट जाही। ये सोच करके जब हनुमान जी ला ब्रह्मबान मारे गिस, तो बजरंग बली महाराज ह मूर्छित हो गे और वो नागपाश में बंधा के दरबार में जाथे। ये प्रसंग हम सब ला समझना है। मैं निवेदन करे के प्रयास करों, रामचरितमानस में ये दृश्य कब उपस्थित होइस? माता सिया जी ला हनुमान जी महाराज ह संदेश दिस, जो संदेश देबर ओला लंका पठाए गे। तत्पश्चात माता के अनुमति से ही संत हनुमंत लाल जी महाराज ह फल खाइस। और हम सबला मालूम है, फल खात खात वो फल खाए के जो तरीका रहिस, बजरंग बली महाराज के वृक्ष मन ल भी तोड़िस। और पूरा राक्षस मन के बीच हाहाकार मच गे और जगह जगह चिल्लाए कि हे नाथ, एक बहुत बड़े बंदर आहे, बहुत बड़े बंदर, और पूरा अशोक वाटिका ला उजाड़ डरिस। ये फल खावत हे, वृक्ष मन ला उखाड़त हे, अउ जतना भी रखवाली करने वाला रहा, ये मन ला मसल मसल के जमीन में डाल दे। और भैया, संत हनुमंत लाल जी महाराज के ये सब हरकत ला देख करके जब बात सुनिस रावण तो बहुत से योद्धा भेजिस। हनुमान जी महाराज फिर जोर से गर्जना करिस अउ सब राक्षस जतना भेजत जाए, सबला मार डारे। एमे से कुछ अधमरा रहय, तेमन किकियाए, चिल्लाए। अब रावण का करिस, अक्षय कुमार ल भेजिस, रामचरितमानस के अनुसार। हो पुनि पठ्यौ तेहि अक्षय कुमारा, चला संग लय सुभट अपारा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ आवत देखि बिटप कहि तर्जा, ताहि निपाति महाधुनि गर्जा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। रावण जब सुनिस, अभी तो राक्षस मन के काम तमाम हो जात हे। बजरंग बली महाराज ओला कई झन ला अइसे पटकिस, अइसे फेंकिस, कोई जमीन से रगड़ दिस, कुछ ला मारिस अउ कुछ ला मसल डरिस, कुछ ला पकड़ के धूल में घोंटा दिस। और जैसे ही अक्षय कुमार बहुत से सेना लेकर के पहुंचथे, बजरंग बली का करिस, जोर से ललकार मारिस और जय श्री राम कहते हुए वो अक्षय कुमार के क्षय कर दिस। और बाबा जी लिखिस, कछु मारेसि कछु मर देसि, कछु मिलियसि धुर धुर, कछु मारेसि कछु मर देसि, कछु मिलियसि धरि धूर, कछु पुनि जाहि पुकारे प्रभु मरकट बल भूर। और सेना मन ला मारिस, कोई मसलिस, कोई पकड़िस, कोई धूल में मिलइस, सब जगह हाहाकार पुकार, हे भगवान, हे प्रभु, बचा लो, ये बंदर जो आया हुआ है वो बहुत खतरनाक है, बहुत बलवान है। जब रावण ला पता चलिस कि ओकर बेटा अक्षय कुमार मारे जा चुके हे, रावण ला बहुत गुस्सा और किहिस, "ए मेघनाथ, जाओ, कौन बलवान बंदर है, जाओ उसको सबक सिखाओ और एक काम करना, हे पुत्र, जाओ, उसको मारना नहीं है।" तो क्या करके लाना है? हो मारसि जनि सुत बांधेसु ताहि, देखि कपि कहाँ करि आई। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। उसको मारना नहीं है, उसको बांध करके लाना। देखना चाहती हूँ बंदर कौन है। मेघनाथ ल पार्ट दे गिस। अब मेघनाथ जी का करथे भैया, अयोध्या मेघनाथ चलिस। भाई के मृत्यु हो चुके, अक्षय कुमार के मौत ला सोच सोच के मेघनाथ के क्रोध भड़कत जाथे। और हनुमान जी भी देखिस, वाह, भयानक योद्धा आ रहा है, असली लड़ाई तो अब मजा आएगा। और जैसे बंदर मन कटकटाथे, ठीक वैसे ही हनुमान जी महाराज कटकटाइस। और तुलसीदास जी महाराज लिखथे, हो रहे महाभट ताके संगा, गहि कपि मरदई निज अंगा। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। एक बहुत बड़े वृक्ष ल उखाड़िस बजरंग बली महाराज और रावण के बेटा मेघनाथ के रथ के ऊपर फेंकिस और कुछ क्षण के लिए भैया वो रथ ला तोड़ के पटक दिस। अब दोनों में घमासान लड़ाई, दोनों प्रकांड योद्धा और हनुमान जी महाराज घूंसा मारिस, वृक्ष के ऊपर चढ़िस। अब सोचिस मेघनाथ, ये बंदर जो है वास्तविक में बलवान है, का करना चाहिए? निकालिस ब्रह्मास्त्र। उठि बहोरि कीन्ह सिव माया, जीति न जाई प्रभंजन जाया। ब्रह्मबान कपि कहूँ ते मारा, परतेहु बार कटक संघारा। ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जो न ब्रह्म सर मानव, महिमा मिटई अपार। राम सिया राम सिया राम जय जय राम। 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 मेघनाद करिस, अब ये जो कटक जो है, ये कपि जो है भाई, जीति न जाई प्रभंजन जाया, अब इसको मैं जीत नहीं सकता। निकालिस ब्रह्मास्त्र और छोड़िस। ये हम सबके कथा प्रसंग भूमिका के रूप में मोला विश्वास हे सब ला समझ आ गिस होही पिक्चर का चले। ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। मेघनाद ह ब्रह्मास्त्र निकालिस। और जब जैसे ही साधिस, बजरंग बली महाराज मन ही मन विचार करते रहिस, कोई रिप्लाई नहीं, कोई एक्शन नहीं, कोई रिएक्शन नहीं। और मन में ये सोचिस, ये ब्रह्मास्त्र के संधान करत हे, एकर कर दिमाग नहीं हे, अक्कल नहीं हे त नहीं हे, लेकिन कम से कम मोला तो ब्रह्मसर के मर्यादा रखना चाहिए। जो न ब्रह्म सर मानव, महिमा मिटई अपार। तो सबसे पहली बात ये ब्रह्मास्त्र का है। देखो, दैत्य मन के संहार करे बर ब्रह्मा जी कर सर्जना करिस ब्रह्मास्त्र। ब्रह्मास्त्र, अस्त्र और शस्त्र जो है भैया, शस्त्र तो धातु से निर्मित हो सकथे, लेकिन ब्रह्मास्त्र जो है ना, एक विशेष साधना से निर्मित होथे। और ये वास्तविक में जब दो योद्धा के बीच अगर दो ब्रह्मास्त्र अगर चले, तो मान के चल, पूरा पृथ्वी पलट सकथे। तब यहाँ पास उस ब्रह्मसर की मर्यादा रखनी थी। ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। आप विचार करो, ऐसे नहीं है कि मेघनाद ह ही कर, जब देखो ओला रोवासी पारी आथे तहन निकाल ब्रह्मास्त्र। लक्ष्मण जी ला देखिस, लड़ाई करिस, लड़ाई करिस, लक्ष्मण सन नहीं सकिस। दो राजवंत, दो तेजवंत, दो शक्तिमान टकरावे, तीरन से काटे तीरन को, तीरन पे तीर चलावे। हम सब ला मालूम है, जब मेघनाद और लक्ष्मण के लड़ाई होथे, तब पल में प्रत्यक्ष, पल में अदृश्य, कभी धरती पर, कभी अंबर में, ये मायाधारी मेघनाथ अति सूक्ष्म रूप धर पल भर में, अति सूक्ष्म रूप धर पल भर में, दोनों दोनों दल अपने वीरों की विरदावली गावे। तीरन पे कांटे तीरन को, तीरन पे तीर चलावे। और अंत में देखिस, ये लक्ष्मण पराजित नहीं हो रहा है। वीर घातिनी छाड़िस सांगी, तेज पुंज लक्ष्मण उर लागी। ब्रह्मास्त्र के संधान करने वाला मेघनाथ बजरंग बली के ऊपर घलो ब्रह्मास्त्र छोड़िस, लक्ष्मण के ऊपर। और हनुमान जी महाराज तो कपि मन कीन्ह विचार, वो विचार करते रह गए और ब्रह्मसर में बंध गए। मेघनाथ ला सोचो, लक्ष्मण ला सोचो भैया, वीर घातिनी छाड़िस सांगी, तेज पुंज लक्ष्मण उर लागी। और तुलसीदास जी महाराज यहाँ लिखिस भी, ब्रह्मबान कपि कहूँ ते मारा, पर तेहु बार कटकु संघारा। ब्रह्मसर जब पड़िस ना, ब्रह्मबान पड़िस हनुमान जी महाराज ला, जैसे वृक्ष से नीचे गिर पड़िस, गिरत गिरत जतना जहां पास गिरिस, सेना मन घलो चपक चपक के वहां मरत गे। और बजरंग बली महाराज तेहि देखा कपि मूर्छित भयो। और जेला ब्रह्मबान लग जाए भैया, वो मूर्छित हो जाथे, चाहे वो लक्ष्मण हो, चाहे वो संत हनुमंत लाल जी महाराज हो। एक तरफ देखे जाए, लक्ष्मण कोन? ये वैराग्य है। हनुमान जी कोन? प्रबल वैराग्य दारुण प्रभंजन तनय, ये प्रबल वैराग्य है। मेघनाथ कोन? काम का प्रतीक। काम जो है, काम हनुमान ला आज ब्रह्मास्त्र में बांधे के प्रयास करिस। और बजरंग बली महाराज, मोला तो ये लगथे पूरा के पूरा विचार जो करत हे ना, आदमी हा मान लो ये करते खड़े हे, ये आर्गन वाला बइठे में दू झापड़ मार दे मेला, कुछ भी बजाथस कहिके, अउ वइसनेच रहि गे। एक तो सन्न हो सकथे या तो विचार कर सकथे, काबर मारिस यार मोला। बजरंग बली महाराज के ऊपर जब ब्रह्मास्त्र छोड़े गिस, वो चुपचाप, कपि मन कीन्ह विचार। बजरंग बली का का विचार करिस होही? सबसे पहले किहिस, "वाह रे भोकवा मेघनाथ, तोला अगर मारना रहिस त साधारण बाण ला मारते, ब्रह्मास्त्र ला छोड़त हस, जौन ब्रह्मसर मानऊ।" और वास्तविक में निज लोचन विरंच गे, निज लोचन विरंच दे देवन इहै सिखाई, वानर तनु धरि धरि महि हरिपद सेवहु जाई। ये ब्रह्मा ने सिखाया है। और ब्रह्म बाण की मर्यादा हमको रखनी है, उसका सम्मान करना है। और बजरंग बली महाराज हे ना, कपि मन कीन्ह विचार। हनुमान जी महाराज हे भैया, चार बार विचार करिस। आदरणीय दीदी जी मन भी बइठे हे, रामायण मंडली में जाथे। और पहला गांव देखत हों जहां आदरणीय नारी शक्ति मन निर्णायक मंडल में नाम देखे हों, वही पाम्पलेट में। जोरदार ताली होना चाहिए आप मन के सम्मान में। देखो, मैं निवेदन करत रहे हों यहाँ पास कि हनुमान जी महाराज विचार का करिस होही? संत मन कथे बजरंग बली विचार ना चार बार करे विशेष रूप से, कई बार करिस होही, लेकिन तुलसीदास जी किहिस चार बार विशेष विचार। पहला, राम काज सुग्रीव बिसारा, इहाँ पवन सुत हृदय विचारा। शब्द पकड़ो, विचार। बजरंग बली ने विचार किया, पहला विचार। और एक तरफ विचार करिस, माँ सीता के दीनहीन दशा ला देखे रहे भैया, सीता माता अब चिंता में मग्न हे भैया। हे भगवान, हे मोला आगी दे दो, कोई ये करो। बजरंग बली महाराज ह अशोक वृक्ष के झुरमुट में बइठ के, तरु पल्लव मह रहा लुकाई, करई विचार करो का भाई। विचार कर रहे, का करूं मैं, का करूं, का करूं भगवान, का करूं? तब का करिस? कपि कर हृदय विचार। शब्द देखो, विचार। बजरंग बली के तीसरा विचार, कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डारि तब। हृदय बहुत अंग, हम सब ला ये कथा प्रसंग आप सबसे छिपे नहीं है, लेकिन मैं निवेदन करूं, बजरंग बली महाराज के जो चार विचार हे ना, कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डारि तब। जनु अशोक अंगार, जैसे अशोक ह कोई अंगार दे दिस। और ये चौथा विचार, ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार, जौन ब्रह्म सर मानऊ। महिमा मिटई अपार। आओ एक भजन के पश्चात श्रवण करे के प्रयास करन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हनुमान छाती मा रे छाती मा पोटारे हे। मोर राजा राम। हनुमान, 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 हनुमान। तोला छाती मा, रे छाती मा, रे छाती मा पोटारे हे मोर राजा राम। तोला छाती मा पोटारे हे मोर राजा राम। लंकापुरी में गए प्रभु के जे काज संवारे। लंकापुरी गए तैं प्रभु के काज संवारे। सिया के संकट दूर करे तैं प्रभु संदेश लाए। सिया के संकट दूर करे तैं प्रभु संदेश लाए। गुणगान, गुणगान, हनुमान, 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 हनुमान। तोला छाती मा, रे छाती मा, रे छाती मा पोटारे मोर राजा राम। तोला छाती मा पोटारे मोर राजा राम। पांच प्राण के संकट ला जी तैं हा निवारे पल मा। पांच प्राण के संकट ला जी तैं हा निवारे पल मा। जिहाँ रहे तैं हा बजरंगी खुशी हमाए दल मा। जिहाँ रहे तैं हा बजरंगी खुशी हमाए दल मा। गुणगान, गुणगान, हनुमान, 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 हनुमान। तोला छाती मा, रे छाती मा, रे छाती मा पोटारे मोर राजा राम। तोला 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 छाती म पोटारे मोर राजा ना। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। पवन सुत हनुमान की जय। ब्रह्मास्त्र तहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जो न ब्रह्म सर मानउ, महिमा मिटई अपार। और सत्य है भैया, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। हनुमान जी महाराज तो भैया संत हरे, प्रबल वैराग्य हरे और भगवान के भक्त हरे, और यहाँ पास तो वो ह रामदूत के रूप में काम करत हे, और दूत के काम जो है वो तो विचारपूर्ण ही होना चाहिए। और जे काम में अगर विचार नहीं होइस, ओमे मान के चल, परिणाम जो है बदले के, बिगड़े के डर है। मोला तो ये लगथे बजरंग बली महाराज ये विचार करिस होही, भगवान हा ओला बोले रहय, तोला बल और विरह ला जाके सुनाना है। लेकिन जब माँ सिया की स्थिति ला देखिस, वो वृक्ष के झुरमुट में लुकाए लुकाए, तो वहां पास त्रिजटा का कहिस, सुन सीता, मैं एक सपना देखे हूँ, सपने वानर लंका जारी, जातुधान सेना सब मारी। मोला सपना आए रहिस सीता कि एक झन बंदर आइस, अउ वो का करिस, ये लंका नगरी ला जलाए, ये जल गे लंका नगरी, अइसे मैं सपना हूँ। बजरंग बली महाराज कथे, लंका नगरी ला जलाही कोन? एला सपना काबर आइस? जातुधान सेना सब मारी, अउ वो सेना मन तो मरत गिस अभी कुछ देर पहले। तो बजरंग बली महाराज सोचिस, ये अच्छा मौका है, अच्छा मौका है, बंधा जाना चाहिए। ब्रह्मास्त्र तहि साधा, कपि मन कीन्ह विचार। और हनुमान जी महाराज ये सोचिस कि ब्रह्मास्त्र का संधान हो रहा है, मन में विचार करते करते, जौ न ब्रह्म सर मानउ महिमा मिटई अपार। और संत हनुमंत लाल जैसे ही ब्रह्म के बाण लगिस, वो कुछ समय के लिए मूर्छित हो गए और जाके सब ओला नागपाश में बांध दिस। देखो, जब भी ब्रह्मबाण छोड़े गइस, तो हम सब देखथन सत्व के सेना मन ओकर सम्मान करिस, एकर आदर करिस, चाहे वो लक्ष्मण जी हो, चाहे संत हनुमंत लाल जी हो, यहाँ तक नागपाश में तो भगवान ला घलो बंधना पड़िस। भव बंधन ते छूटही नर जपि जाकर नाम, करव निशाचर बांधेउ नाग पास सोई राम। क्यों? क्योंकि जौ न ब्रह्म सर मानउ, महिमा मिटई अपार। तो भाई, ये ब्रह्मसर की मर्यादा का उन्होंने पालन किया है। और ये ब्रह्मसर, ब्रह्मसर, ब्रह्मबाण बार बार आथे, समझ नहीं आते। देखो, आज के जमाना में जैसे हम देखत हन ना, परमाणु बम सबसे खतरनाक हथियार, और ओकर से भी कई प्रकार के माइक्रो बम लॉन्च हो गिस होही। तो ये ब्रह्मास्त्र जो है, शस्त्र से भी बहुत भयंकर है ब्रह्मास्त्र। और ये ब्रह्मास्त्र के मान ल रखे बर संत हनुमंत लाल जी महाराज ह विचार करना पड़िस, बंधना पड़िस। और मोला तो ये समझ आथे, अगर और गहनता से प्रवेश करन तो ब्रह्म के जतना लक्षण हे, वही ब्रह्मास्त्र हे। एक तरफ भगवान के धनुष बाण के बारे में किहिस, लव निमेष परमाणु जुग बरस कलप सर चंड। लव है, निमेष है, परमाणु है, जुग है, है ना? लव निमेष परमाणु जुग बरस कलप सर चंड, अतना कन बाण हे और एक ब्रह्म बाण। ब्रह्मास्त्र तेहि साधा। तो ब्रह्म के का का लक्षण हे भैया? ये प्रसंग में अगर हम समझन तो ब्रह्म जो व्यापक विरज अज अकल अनीह अभेद, जो ब्रह्म है वह व्यापक है, विरज है, अकल है, अनीह है, अभेद है। ये जतना लक्षण हे, अतना लक्षण जो धारण करने वाला कोई अस्त्र हे, एकरे नाम हे ब्रह्मास्त्र। तो ये बता, कहीं ना कहीं अगर ये ब्रह्म अस्त्र के अपमान कर देना या ओकर साथ ही टक्कर ले लेना, चल मेघनाथ छोड़ दिस ब्रह्मास्त्र, मान लो हनुमान जी महाराज विचार नहीं करतिस, तो ये बता, विचार नहीं करतिस तो बंधातिस नहीं, अगर नहीं बंधातिस तो रावण के दरबार में जातिस नहीं, रावण ला समझा नहीं सकतिस। और दुनियादारी छोड़ो भैया, हनुमान जी महाराज के पूंछ में आग नहीं लगतिस, न तो लंका नहीं जलतिस। ए नाम से हनुमान जी महाराज ला यहाँ पास का करना पड़े हे विचार। अउ मोला तो ये लगथे, यहाँ पास दो बान के लड़ाई रहिस, दो बान के। मैं दावा के साथ कहना चाहत हूँ कि संत हनुमंत लाल जी महाराज ह घलो कोई छोटे मोटे हस्ती नो, ये भी भगवान के बान हे। ओ जिमि अमोघ रघुपति कर बाना, एही भांति चलेउ हनुमाना। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। जिमि अमोघ रघुपति कर बाना। जिमि अमोघ रघुपति कर बाना, एही भांति चलेउ हनुमाना। जइसे भगवान के जो बान हे अमोघ रथे ना, त ये बता, बजरंग बली महाराज अगर असली फॉर्म में आतिस, त ब्रह्मास्त्र के साथ लड़ाई होतिस के नहीं होतिस? एही भांति चलेउ हनुमाना। तो सत्य हे भइया, राम जी ने कपि कुंजन में सुत अंजन को अपनाई के भेजो, माथे पे हाथ की छाह करी कर मुंदरी हाथ कहाई के भेजो, अउ राजस बैन न बोल सकी, तब नैनन नीर बहाई के भेजो, अउ संकट सिय के काटिबे को हनुमान ही बान बनाई के भेजो। तो दो बान के संघर्ष में संत हनुमंत लाल जी महाराज ह वो ब्रह्म अस्त्र के सम्मान करिस। ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। जो न ब्रह्म सर मानहु, महिमा मिटई अपार। अगर मान लिया जाए ये मैं ब्रह्मास्त्र ला नहीं मानों, त एकर अपार महिमा मिट सकथे। अच्छा, एक बात बताओ, संत हनुमंत लाल जी महाराज अगर देखे जाए तो वो भी काम करे हे जे ब्रह्मास्त्र काम कर सकथे। संत हनुमंत लाल जी महाराज के युद्ध कला जो हे, एला कवितावली में, गीतावली में तुलसीदास जी महाराज बड़ा ही सुंदर चित्रित करिस। हाथिन सो हाथी मारो, घोड़ से घोड़ो संघारो, रथ से रथन्हि बिदरनी हनुमान की। हाथी ला हाथी मारे, हाथी से हाथी मारे, घोड़े से घोड़े संघारे, अउ रथ से रथ। बजरंग बली महाराज के अद्वितीय युद्ध कला। लेकिन जइसे ही ब्रह्म बान के पारी आइस, ब्रह्म अस्त्र तेहि साधा। संत हनुमंत लाल जी महाराज ह ज्ञान मार्ग के आचार्य, भक्ति मार्ग के आचार्य, कर्म मार्ग के आचार्य। अरे, ज्ञान के दृष्टि से अगर ब्रह्म ला देखे जाए तो ज्ञानी नाम अग्रगण्यम हे हनुमंत लाल जी महाराज। कर्म के दृष्टि से भइया कर्म योगी हे, कर्म क्षेत्रे, धर्म क्षेत्रे, कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः, वो कर्म ला प्रधानता दिस। अउ भक्ति के ध्यान योग के अगर शास्त्र के आधार पे देखे जाए तो संत हनुमंत लाल जी महाराज अभी दीक्षित होके आए हे, काकर से? माँ जानकी से। रघुपति चरण हृदय धरु, तात मधुर फल खायो। तो भइया, तो संत हनुमंत लाल जी महाराज आदि सब कारण से ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार, जौ न ब्रह्म सर मानो, महिमा मिटई अपार। मैं निवेदन करे के प्रयास करों कि संत हनुमंत लाल जी महाराज ला जइसे ही ब्रह्म के बान लगिस भइया, हनुमान जी महाराज नीचे गिरिस, अउ जइसे ही नीचे गिरिस, अपन संग संग अगल बगल में जतना राक्षस रहय, जे सब ला पड़िस, सब के सब मूर्छित। हनुमान जी महाराज मूर्छित अउ नागपास में बांध के ले जाए गिस। तुलसीदास जी महाराज लिखथे, हो जासु नाम जपि सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ जासु नाम जपि सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। तासु दूत की बंध तरवावा, प्रभु कारज लगी कपि बंधावा। जासु नाम जपे सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। हो, जासु नाम जपे सुनहु भवानी, भव बंधन काटहि नर ज्ञानी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। ब्रह्मास्त्र सहि साधा कपि मन कीन्ह विचार। ब्रह्मास्त्र सहि साधा कपि मन कीन्ह विचार। जो जो ब्रह्म सर मानव महिमा मिटहि अपार। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। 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 शिव जी कथे, हे भवानी सुनो, अरे जेकर नाम जपते ही ज्ञानी हे, विवेकी हे, मनुष्य हे, पूरा संसार के बंधन ला काट सकथे, वो दूत कभी बंधन में आ सकथे? नहीं। तासु दूत की बंध तरुआवा, प्रभु कारज लगि कपि बंधावा। संत हनुमंत लाल जी महाराज काबर बंधाइस, एकर उत्तर घलो तुलसीदास जी महाराज नीचे लिख दिस, प्रभु कारज लगि कपि बंधावा। और हम सबला मालूम है, भगवान के काम करना है, तो भगवान के काम करना जो है भैया, एमे कपि ला बंधन में आना है, हर प्रकार के बंधन में आना है, ऐसे नहीं, लेकिन ब्रह्म के बंधन में आकर के ब्रह्म सर के सम्मान करना है। मैं निवेदन करे के प्रयास करों, तुलसीदास जी महाराज ठीक ऐसे ही चौपाई लंका कांड में लिखे। गिरिजा जासु नाम जपी, मुनि काटहि भव पास, सो कि बंध तर आवै, व्यापक विश्व निवास। अरे गिरिजा जासु नाम जपी, मुनि काटहि भव पास, जेकर नाम जपे मात्र से मुनि मन भवपास काट सकथे, सो कि बंध तर आवै, व्यापक विश्व निवास। ऐसा जो व्यक्तित्व है, क्या वो बंधन में आ सकता है? नहीं। तो हनुमान जी महाराज ह विचार करते करते ब्रह्म सर में नाम से बंधे जी कि प्रभु कारज लगि कपि बंधावा। भगवान के काम के खातिर संत हनुमंत लाल जी महाराज ला बंधन में बंधना पड़िस। और निश्चित रूप से जब संत हनुमंत लाल जी महाराज बंधन में बंधथे, तो आगे जा करके रावण के दरबार में कुछ सत्संग होइस। जब रावण ला समझ नहीं आइस, तो लंका अग्नि स्नान के प्रसंग ही आदि आदि भाव से, जो कछु संतन से सुने तुमहि सुनायउ सोई, सब मिल देहु असीस यह श्री राम चरण रति होई। आओ, अंतिम गीत के संग आप सबसे सादर विदाई। अच्छा, संभवतः होली गीत, ठीक है। बोलिए सियावर राम चंद्र की जय। कैसे कैसे रंग मा रंगे हस तैं संसार। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार। कैसे कैसे रंग मा रंगे हस तैं संसार ला, कैसे कैसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। हाय गाय विधाता कोन पाही तोर पार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। पाही कोन पार ला गा, पाही कोन पार ला। पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला। पाही कोन पार ला गा, पाही कोन पार ला। पाही तोर पार ला गा, पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। सादा रंग पानी मा का रंग डार दिए। का रंग डार दिए, का रंग डार दिए। का रंग डार दिए, का रंग डार दिए। का रंग डार दिए, का रंग डार दिए। आनी बानी रंग मा तैं सब ल संवार दिए। सब ल संवार दिए, सब ल संवार दिए। सब ल संवार दिए, सब ल संवार दिए। सब ल संवार दिए, सब ल संवार दिए। कोनो ल गोरिया मा, कोनो ल करिया मा। कोनो ल गोरिया में, कोनो ल करिया में। रंग डरे सावन रंग मन के अवतार ला। रंग डरे सावन रंग मन के अवतार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हरियर रंग मा रुखराई ला रंगे हस। रुखराई ला रंगे हस, रुखराई ला रंगे हस। हरियर रंग मा रुखराई ला रंगे हस। रुखराई ला रंगे हस, रुखराई ला रंगे हस। सागौन साद अउ सराई ला रंगे हस। सराई ला रंगे हस, सराई ला रंगे हस। डारा अउ पाना ला, धान के दाना ला। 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 रंग आम जामुन चिरौंजी अउ चार ला। रंग आम जामुन चिरौंजी अउ चार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार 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 ला। सियावर रामचंद्र की जय।